उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। छत्तीसगढ़ के नामचीन संत कवि पवन दीवान के नाम ले होही राज्य अलंकरण पुरस्कार, करिन घोषणा श्रद्धांजलि अउ सम्मान समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली राजधानी रायपुर के समता कॉलोनी म सांस्कृतिक भवन प्रबंध समिति के आयोजित संत कवि पवन दीवान श्रद्धांजलि सभा संग सम्मान समारोह म शामिल होइन। ए कार्यक्रम म श्रद्धांजलि अर्पित करत हुए ओखर सम्मान म संत कवि श्री पवन दीवान के नाम ले कविता लेखन के क्षेत्र म राज्य पुरस्कार दिए जाए के घोषणा करिन। ए पुरस्कार आगमानी राज्य अलंकार समारोह हर साल दिए जाए के बात किहिन। महापुरुष मन के नाम से अलंकरण समारोह करथन, बहुत अकन अलंकरण देथन, लेकिन दीवान जी के नाम से हमन नहीं कर पाए रहेन। अभी आदरणीय रविंद्र चौबे जी याद दिलाइस अउ अपन भाषण में किहिस भी, तो अगले समय पवन दीवान जी के नाम से कला हे, साहित्य हे, कविता हे, लेखन हे, ये क्षेत्र में जेमन काम करत हे, ओकर पुरस्कार ओला दिए जाही। तो दीवान जी ले पुनः नमन करते हुए दीवान जी के सपना जे रहिस हे, तेला साकार करते हुए हमर सरकार लगातार आगे बढ़त हे। संत पवन दीवान के प्रसिद्ध नारा "पवन नहीं वह आंधी है, छत्तीसगढ़ का गांधी है।" संत कवि पवन दीवान ला आजे भर नहीं, बल्कि उंखर जीवन के एक-एक पाठ ला हम पढ़त अउ सुनत आवत हन। अउ छत्तीसगढ़ म मैं 1984 म कारी नाटक करंव रामचंद देशमुख जी के। त महासमुंद म पवन दीवान जी आइन अउ बोलिन, मैं सरपंच के भूमिका करंव। सरपंच कोन बने रिहिस कहत, ओमा चूंकि ड्रेस म रहन, बाद म मंच ले ड्रेस ले उतार देवन, त वो संत पवन दीवान जी ह वो जमाना म मोला 20 रुपए पुरस्कार देहे रिहिसे, आज भी ओला धरे हों। मैं सोचथों, इंखर दिए आशीर्वाद, वो कहें कि स्वाभिमानी होइए, और एक ही गम उनका, उन दुख जो था संत पवन दीवान जी का कि छत्तीसगढ़िया स्वाभिमानी काबर नहीं होवत हे। आज उनकर आत्मा जहां भी हे, साक्षी हे छत्तीसगढ़ महतारी हर कि उनकर आशीर्वाद से छत्तीसगढ़िया स्वाभिमानी बन गए हे। हम ओला नमन करत हन, चरण स्पर्श करत हन। आज हमर छत्तीसगढ़ के पुरोधा, जन कवि, भगवताचार्य अउ राजनीतिज्ञ के क्षेत्र में जो अपन नाम गवाइस, छत्तीसगढ़ नहीं अपितु भारत देश में उजागर करिन, अइसन संत कवि पवन दीवान जी के सम्मान अउ संगे संग में ओखर श्रद्धांजलि कार्यक्रम आयोजन करे गे रिहिस हे ओखर सुरता म। छत्तीसगढ़ के लोकप्रिय कवि, प्रखार नेता अउ प्रसिद्ध कथावाचक संत पवन दीवान जी के पुण्यतिथि म ए कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अउ पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान कार्यकर्ता मन के उत्साह बढ़ाए बर काली आही रायपुर। प्रदेश कार्यकर्ता संवाद के राष्ट्रीय संयोजक अउ दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के संग पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान 5 मार्च के रायपुर आए वाला हे। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव ला देखत हुए सबो कार्यकर्ता मन के गौरव अभिमान उत्साहित करही। आम आदमी पार्टी छत्तीसगढ़ के मिशन 2023 के तैयारी अब मजबूती ले चलत हे। राजीव झा ह अंत में किहिन कि प्रदेशवासी मन के प्यार अउ निरंतर सहयोग ला देखत हुए ईमानदार सरकार बनाए के रास्ता दिखाई देत हे। प्रदेशवासी मन ला आम आदमी पार्टी ला एक घाव अवसर देना चाहिए। लोगों ने 15 साल भाजपा को मौका दिया, 4 साल हो गए कांग्रेस को सरकार चलाते हुए, लेकिन छत्तीसगढ़ के लोगों ने जिस अरमानों के साथ छत्तीसगढ़ राज्य बनाया था, आज वो अधूरा है। आदिवासी अलग परेशान है, किसान अलग परेशान है, नौजवान अलग परेशान है, महिलाएं अलग परेशान है, स्कूलों अस्पतालों की स्थिति काफी जर्जर है, बुरी है। ऐसे में लोग बदलाव चाहते हैं। आम आदमी पार्टी ने जिस तरह से दिल्ली में, पंजाब में, गोवा में, गुजरात में एक मजबूती के साथ एक विकल्प दिया है, छत्तीसगढ़ में आम आदमी पार्टी अपने चुनावी अभियान की शुरुआत कल से करने जा रही है। कल जोरा मैदान में दिल्ली के मुख्यमंत्री और आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक श्री अरविंद केजरीवाल जी, पंजाब के मुख्यमंत्री श्री भगवंत मान जी कार्यकर्ताओं से संवाद करने आ रहे हैं। कल वो लोगों से 1 बजे, मेरी छत्तीसगढ़ के लोगों से अपील है कि आप भी अधिक से अधिक संख्या में पहुंचें। और इस बदलाव का हिस्सा बनें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Kawardha जिला म झंडा ला हटाए ला लेके गोंडवाना गणतंत्र पार्टी के हिंसा देखे गिस, जेमा के 150 लोगन मन ला पुलिस ह लीन हिरासत म। कवर्धा जिला म झंडा हटाए ला लेके गोंडवाना गणतंत्र पार्टी के प्रदर्शन हिंसा देखे गिस। जेजेपी अउ धर्मगुरु के बीच म विवाद सुलझाए बर आए पुलिस प्रशासन के टीम ला लाठी डंडा ले हमला करे गिस, जेमा एसपी डॉक्टर लाल उमेद सिंह, एएसपी संग 16 पुलिसकर्मी घायल होगे। पूजा स्थल में यहाँ के जो गांव के जो लोग हैं, उनके द्वारा सभी सर्व आदिवासी समाज के द्वारा पूजा किया जाता है और पूर्व से पूजा करता है। 14 तारीख को उनके द्वारा उसमें पुराने झंडा को तब्दील किया गया। बाद में आज इसमें यहाँ गोंडवाना गणतंत्र पार्टी के लोगों के द्वारा, विशेषकर जेजेपी और उसके साथियों के द्वारा आज राजानवागांव में एक सभा की गई। सभा के बाद में पूजा करने के लिए यहाँ रवाना हुए थे। इस बीच में राजानवागांव और हरमो के बीच में दो जगहों पर पुलिस की जो बैरिकेड थी, उसको तोड़ा गया। बाद में जब यहाँ पहुँचे तो बैरिकेड लगा करके पुलिस उस जगह को प्रोटेक्ट करके रखी थी, क्योंकि उस जगह पर ऑलरेडी उस गांव के जो महिलाएं थे, बच्चे थे, बुजुर्ग थे, उनके द्वारा कीर्तन, भजन और पूजा पहले से किया जा रहा था। इसी दौरान जहां बैरिकेड किया गया था, जिस जगह पर इन सभी लोगों को पुलिस के द्वारा रोका गया, परंतु इनके द्वारा न रुकते हुए पुलिस के ऊपर ही अंधाधुंध पथराव का प्रयास शुरू किया गया। साथ ही साथ बड़े-बड़े जो लाठी डंडे लेकर के आए हुए थे, उस लाठी डंडे के साथ में पुलिस के ऊपर प्रहार किया गया। तो धीरे-धीरे करते हुए पूजा स्थल तक पहुंच गए। उहें, गांव म 60 पुलिसकर्मी तैनात किए गे हें अउ 150 लोगन मन ला रात के हिरासत म लिए गिस। 14 फरवरी के जब झंडा ला हटाए गे रिहिस, तभे पार्टी के लोगन मन विरोध करत रिहिन। एखर बाद भी समाज के धर्मगुरु भगत के खिलाफ केस दर्ज करे के मांग करे रिहिन। पार्टी के लोगन मन चेतावनी दे हवय कि मांग पूरा नइ होइस, त ओमन महा आंदोलन करहीं। गोंडवाना स्टूडेंट यूनियन ह कार्रवाई के मांग ल लेके 20 फरवरी के कलेक्टर कबीरधाम म ज्ञापन सौंपिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आर्थिक सर्वेक्षण म प्रति व्यक्ति आय 10 प्रतिशत बढ़ाए के बात बर भाजपा प्रदेश मीडिया प्रभारी अमित चिमनानी ह कांग्रेस सरकार बर करिस कटाक्ष। केवल 10 फीसदी प्रति व्यक्ति आय बढ़ने पर इतराने वाली कांग्रेस की सरकार से हमारा प्रश्न है, 2003 में जब छत्तीसगढ़ एक बीमारू राज्य के रूप में जाना जाता था, जब बजट केवल 6000 से 9000 करोड़ के बीच में था, राज्य की खुद की आय के कोई स्रोत नहीं थे कि वो खर्चा करे, केंद्र से भी बहुत बड़ी मदद नहीं मिलती थी, तब 2003 से 2018 तक भाजपा सरकार ने अपनी नीतियों और सुशासन के दम पर प्रति व्यक्ति आय को औसत 15 वर्षों में हर वर्ष 18 फीसदी से बढ़ाया। अब तो राज्य का बजट 1 लाख करोड़ से ज्यादा है, राज्य की खुद की आय 50,000 करोड़ से ज्यादा है, केंद्र 50,000 करोड़ रुपया देता है, उसके बावजूद प्रति व्यक्ति आय में केवल 10 फीसदी की वृद्धि, ये तो बताता है कि कांग्रेस पॉलिसी पैरालिसिस से गुजर रही है और उसकी नीतियों में बहुत बड़ी खामी है, जिसका खामियाजा प्रदेश की जनता को भुगतना पड़ रहा है। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. गर्मी म पिए के पानी के समस्या ले बचे बर कमर कसिस नगर निगम सरायपाली। डॉक्टर अमिताभ पाल के रिपोर्ट। गर्मी के महीना म पिए के पानी के समस्या के निदान बर महासमुंद के सरायपाली नगर पालिका ह तियारी म लग गे हे। पालिका अध्यक्ष ह सब वार्ड मन के खराब पाइपलाइन, खराब कनेक्शन अउ हैंडपंप के जानकारी मंगाइन हे। ओमन बताइन कि निश्चित तौर पर अभी के सीजन को देखते हुए, क्योंकि इस समय मेरे ख्याल से नवंबर महीना से पानी नहीं गिरा है, तो इस समय पानी की तो कुछ कमी होगी, लेकिन हमारी तैयारी पूरी है। अभी हम हर वार्ड में, मतलब, 1 से लेके 4, 5 और 1, इसमें अभी बोर खनन का चल रहा है, अभी सात बोर होने का है। तो निश्चित तौर पर हम अपनी तरफ से पूरा कोशिश है, हमारी पूरा टीम उसमें लगी है कि हम पानी की व्यवस्था को सुचारू रूप से ठीक ढंग से अपने दें। और हमारी मंशा ये है कि जहाँ तक हम टैंकर सप्लाई न कर पाएँ, ना हो, ऐसी हमारी सुविधा चल रही है। पाछू साल म सरायपाली के वार्ड मन म पीए के पानी के समस्या रिहिस, एखर सेती नगर पालिका ए साल सक्रिय अउ सतर्क हाबे। ए बारे म नगर पालिका उपाध्यक्ष गंगाराम पटेल ह बताइन कि इस साल तो पानी का बहुत कमी आएगी, क्योंकि ऊपर वाला हमको साथ नहीं दिया है। इस साल सितंबर महीना से पानी नहीं गिरा है और जमीन का जो पानी स्तर बहुत सूख गया है, मगर हम लोग को फुल तैयारी है कि हमारे कई जगह हम बोर खनन करेंगे। अमृत मिशन का भी अभी हमारे पास होने वाला है, उसमें भी हम बोर खनन करके वार्डों में पानी फुल सप्लाई देंगे। और टैंकर का नहीं सोच रहे हम, जहाँ तक हो नहीं करेंगे टैंकर का, पूरा व्यवस्था हम नल से ही देंगे। गर्मी बाढ़े के संग पीए के पानी के समस्या विकराल रूप झन लेवय, एखर व्यवस्था बर नगर पालिका सरायपाली सभापति हरदीप सिंह रैना ह कहिन कि सरायपाली नगर पालिका क्षेत्र में हर वर्ष पेयजल की समस्या उत्पन्न होती है और मजबूरन उसमें पालिका को टैंकरों की जरूरत पड़ती है, लेकिन इस बार हम ग्रीष्म ऋतु जो अब शुरू होने वाली है, उससे पहले बोर खनन करवा रहे हैं। सरायपाली के वार्ड क्रमांक 1 और वार्ड क्रमांक 4-5 में ऐसी जगहों को चिन्हित किया गया है, जहां पानी मिल सकता है और उन जगहों पर बोर खनन करवाया जा रहा है। इस बोर खनन के होने से जो जल, यानी गर्मी महीने में जो नलों में पानी की कमी होती थी, वो कमी नहीं होगी, ऐसा हमें विश्वास है। पालिका अध्यक्ष अउ अधिकारी मन दावा करत हे कि ए दरी गर्मी म पानी के कोनो समस्या नइ होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ संपर्क क्रांति एक्सप्रेस ला बनाइस जन औषधि के ब्रांड। रेल मंत्री अश्विनी वैष्णव हा हरा झंडा दिखा के करिन शुरुआत। प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना के अंतर्गत जागरूकता बढ़ाए अउ जेनरिक दवाई मन ला बढ़ावा दे बर छत्तीसगढ़ संपर्क क्रांति एक्सप्रेस ला जन औषधि के ब्रांडिंग बर रेल मंत्री श्री अश्विनी वैष्णव हा दिल्ली हजरत निजामुद्दीन रेलवे स्टेशन ले काली हरा झंडी दिखा के संझा 5 बज के 55 मिनट म दुर्ग बर रवाना करिन। दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के संग म ट्रेन ह 184 स्टेशन ले होवत 1278 किलोमीटर लंबा यात्रा करही। जेनरिक दवाई ब्रांड के सस्ता होए ले पाछू 8 बछर म 20,000 करोड़ रुपया के अनुमानित बचत होइस हे अउ 9000 ले जादा भारतीय जन औषधि केंद्र मन के संख्या होगे हे। उहें, अभियान ह आम आदमी बर जन औषधि केंद्र खोल के उखर बर रोजगार के मौका घलोक पैदा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. शहर के युवा नेता डॉक्टर शिवनारायण द्विवेदी करिन आप पार्टी ज्वाइन। आवव जानबो उखर ले काबर ओहा पहिली कांग्रेस ले अउ अब भाजपा ले इस्तीफा दे के आप पार्टी ला स्वीकार करिन। प्रोग्राम प्रोड्यूसर मुकेश वर्मा संग डॉक्टर द्विवेदी के खास बातचीत। हमन अभी बात करत हन डॉक्टर शिवनारायण द्विवेदी ले, ये आप पार्टी में ज्वाइन करे हें अभी, तो एखर बारे में जानकारी लेथन। डॉक्टर साहब, आप मन के स्वागत हे हमर चैनल में। जी। डॉक्टर साहब, ये बताओ कि अभी आप मन ह पहले कांग्रेस में रहे, भाजपा में रहे कुछ समय, अब ये आप पार्टी से ज्वाइन करे हो, ओखर का उद्देश्य हे आप? मोर उद्देश्य ये है कि विगत 22-23 साल तक हमन कांग्रेस में रहा। मोला गोली भी लगे रहिस हे, झीरम घाटी नक्सली हमला होए रहिस हे, ओकर बाद मोला वहाँ न्याय नहीं मिलिस। जब मैं 23 साल संघर्ष करे हूँ, गोली, लाठी, डंडा, जेल, सब हो गए, पढ़ा लिखा व्यक्ति हूँ मैं, कोई आपराधिक प्रकरण नहीं है, सब चीज़ से, तो मोला जो वहाँ स्थान मिलना चाहिए योग्यता के आधार पर, या मोर उपयोग करना चाहिए, तो पार्टी नहीं करिस मोर उपयोग हा। ओकर बाद में भारतीय जनता पार्टी में मोला लगिस कि ये पार्टी देश के साथ है और पढ़े लिखे मन ला सब ऊपर उठाही, सम्मान करही। लेकिन वहाँ भी मैं देखा कि एक वर्ग विशेष के पार्टी होके वो पार्टी ह सिमट गए और मोला वहाँ भी कोई सम्मान नहीं करिन। केवल प्रदेश कार्य समिति में सदस्य भर बनाइन, 5 साल मोर सम्मान निकाल दिस। तब मोला लगिस कि ये पढ़े लिखे मन के पार्टी है, ईमानदार पार्टी है और 32 साल के राजनीतिक जीवन है, मोर अनुभव है, छात्र राजनीति शुरू करे और राजनीति, तो मोला लगिस कि शायद मोला यहाँ पढ़े मोर योग्यता के आधार पर न्याय मिल सकी और ईमानदारी वाला पार्टी, पढ़े लिखे मन पार्टी करन और एकर स्वास्थ्य, शिक्षा के साथ साथ में जल, बिजली, गरीब मन के ध्यान रखइया पार्टी है, तो मोला लगत है कि मोला न्याय मिलही। एकर कारण मैं भारतीय जनता पार्टी ले त्याग करके, कांग्रेस ले त्याग करके आम आदमी पार्टी ले ज्वाइन करे हूँ। आप मन ला का लगत है, छत्तीसगढ़ में आप पार्टी के कितना जनाधार अभी तक के, मतलब? अभी मैं पूरा प्रदेश के दौरा करे हूँ, मैं एक महीना भर लगातार प्रभारी जी के साथ में, संजीव झा जी के साथ में। तो मैं देखत हूँ कि हर जिला में लोगन में बहुत उत्साह हो गए, युवा मन में बहुत उत्साह है, बेरोजगारी मुद्दा हो गए, अब बहुत भ्रष्टाचारी छत्तीसगढ़ में। तो ओकर कारण तीसरा विकल्प के रूप में हमर आम आदमी पार्टी छत्तीसगढ़ में उभर के आत हे। और कल माननीय केजरीवाल जी, भगवंत मान जी के सभा हे रायपुर में, जोरा में, और मोला उम्मीद हे कि कांग्रेस से ज़्यादा यानी पब्लिक मन, जनता मन आही और आम आदमी पार्टी ला आशीर्वाद दिही और निश्चित रूप से आम आदमी पार्टी पूरी मजबूती से चुनाव लड़ही और छत्तीसगढ़ में विकल्प के रूप में जनता ओला पसंद करही। जी, 90 विधानसभा पूरा चुनाव लड़ही और मोला उम्मीद हे कि कांग्रेस भाजपा दोनों नकार के जनता ये बारी दिल्ली मॉडल और पंजाब मॉडल के आधार पर यहाँ आशीर्वाद दिही और अच्छा व्यक्ति मन ला चुनही। वर्तमान सरकार तो केवल ट्रांसफर पोस्टिंग में पूरा 4 साल, 4.5 साल गुजार दिस। पहली रेती खनन माफिया हो गए मन ह, शराब के काम खुद करत हे, एकर दलाली चलत हे। कोयला में एक 25 रुपये टन पूरा सार्वजनिक हो गए हे। ईडी के लगातार छापा पहली बार अइसे होइस हे छत्तीसगढ़ बने के बाद में कि मुख्यमंत्री के सचिव पर, जो रहिस समय चौरसिया ऊपर, ओकर ऊपर ईडी छापा मार के ओला अरेस्ट करिस। बहुत सारे, एक आईएएस ऑफिसर पहली बार गिरफ्तार होइस। तो कहीं ना कहीं भ्रष्टाचारी में यह सरकार लिप्त हे और एकर कारण जनता ह ओला नकारही। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गरियाबंद म हाथी के कुचले ले सियान महिला के होइस मौत, वन विभाग मौन। जशपुर जिला के पत्थलगांव थाना डहार ले करे गिस बड़े कार्यवाही। हत्या अउ ट्रक संग सरिया के चोरी करइया तीन आरोपी मन ल पुलिस ह गिरफ्तार कर ले हे अउ उंखर ऊपर कार्रवाई करत हे। एखर बारे म पत्थलगांव के एसडीओपी हरीश पाटिल ह बताइन कि झंडा घाट में हमें एक लावारिस शव मिला था। और ये दिनांक 25 फरवरी की बात है। और हम लोग ने जब तस्दीकी कार्रवाई शुरू की तो 23 तारीख को बागबाहरा थाने में एक गुमशुदगी की रिपोर्ट दर्ज की गई थी और उनके परिजन भी उनके पता तलाश में ही अपनी तरफ से लगे हुए थे। तो तत्काल रूप से उनको बुलाया गया और उनके परिजनों से इस शव की शिनाख्ती कराई गई और शव की शिनाख्ती उनके द्वारा की गई। बाद में ये चीज़ प्रकाश में आया था कि ये जो ड्राइवर है, वो ट्रेलर चलाने का काम करता था और रायगढ़ के जिंदल स्टील प्लांट से वो सरिया ले जाने का काम कर रहा था। और इसका जो मेन जो डेस्टिनी थी, इसका जो मेन गंतव्य था, वो प्रयागराज था। ये रायगढ़ से प्रयागराज के बीच में गाड़ी चला रहा था। इसकी बीच में पूर्व में जो आरोपी है, उससे पहचान था। डोलेश्वर पैकरा जो मेन आरोपी है इसमें, उसने इस पूरे प्लान को वो बनाया था, मास्टर प्लान एग्जीक्यूट किया था। साथ ही इसके दो तीन और सहयोगी थे, जिसमें सोनू सिदार का नाम है और रामकेश्वर सिदार उर्फ रामकेश्वर पावले, संत राम पावले, इन्होंने और रवि महंत, इन्होंने रायगढ़ में ही डोलेश्वर पैकरा के निवास में प्लान बनाया था कि एक जो ट्रक ट्रेलर चल रही है, उसको हाईजैक किया जाए और उसमें जो लोड माल है, उसको बेच करके कहीं खपाया जाए। बताए जात हे, पूरा मामला म कटारिया ट्रांसपोर्ट के ड्राइवर ला गाड़ी संग घात लगा के रोके गे रिहिस अउ ओखर गला घोंट के हत्या कर दे गिस। फेर सरिया, लाश अउ ट्रक ला ठिकाना लगा दिन। ए बारे म आरोपी मन के कहना हे कि वो प्लान रामकेश्वर, रवि और उन्हीं का प्लान था। मेरे को बोला गया था कि हम गाड़ी रोकेंगे तो आ जाना, गाड़ी खाली चला देना बोल के मेरे को बुलाया गया था। उतराते समय मैं नहीं था सर, हमारे गांव डूमरबहार में आम बगीचा में, वहाँ तीन बंडल गिराए थे। मैं तो गिरा हुआ को लिया वहाँ से। पूरा मामला म सात आरोपी बताए जात हे, जेमा पांच झिन हत्या म शामिल रिहिन। पुलिस ह तीन आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हे अउ बांचे चार फरार आरोपी मन ल जल्दी गिरफ्तार करे के बात कहिन। जशपुर ले शिव प्रताप सिंह के रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. 22 lakh के सरिया के लूट अउ हत्या के मामला म जशपुर के पत्थलगांव पुलिस ह तीन आरोपी मन ल गिरफ्तार करिन। गरियाबंद के फिंगेश्वर शहर म लोगन मन के लापरवाही ले एक झिन महिला के मौत होगे। बिहनिया 5 बजे शौच बर बाहिर जात महिला ला हाथी कुचल दिस, जेखर कारण महिला के मौत होगे। जनता जो है, बात तो मानते नहीं है। अपने घर शौचालय रहते हुए भी बाहर में आकर शौच करते हैं। जब अपने पास शौचालय बना हुआ है, तो उस चीज़ को उपयोग करे आदमी और बाहर ना जाए, क्योंकि ये जो घटना हुआ है, इसके बारे में तो अभी तक हमको मालूम नहीं है। न वन विभाग अमला के द्वारा कोई जानकारी नहीं दिए गए हैं गांव को। क्षेत्र में जो हाथी आया है, वो मेरे को परसों से मालूम है। कल तो कोई सूचना नहीं करे हे। एकर पूर्व में जब भी हाथी ह अति घटारानी तरफ रहा है, तो यहाँ से लेके बोरिद, बिड़ोरा, सड़कड़ा, ब्रह्मनदेही, गुंडरदेही तक के सूचना है। लेकिन कल के ऐसे रहिसे वन अमला ह कि एमन ह ठान ले रिहिस लगथे कि कोई ग्रामीण जन ला ओकला मरवाना हे करके। कोई खबर नहीं रहिस हे। हमन ह वो मन ला सूचना देहन, तब वो मन ह बोरिद गांव में पहुंचे हे वो मन ह। वन विभाग ह ए बात के जानकारी कतकोन बार ग्रामीण मन ला दे रिहिस। सड़गोड़ से जो है हाथी रोड क्रॉस करके खेत से उतर के तरजुंगा साइड के जंगल तरफ जा रहा था। हाथी मित्र उसके पीछे लगाए, उसके मूवमेंट को देखने के लिए। झाड़ी और जंगल होने की वजह से वो मूवमेंट उसकी इस दिशा में हो गया, ये जानकारी नहीं हुई। हम लोग 10 मिनट बाद जो है उसके पीछे निकले और यहाँ आने के बाद मैं देखा अपने टीम के साथ, तो महिला जो है हाथी मार के यहाँ से निकल गया था। ए घटना ले ग्रामीण मन दहशत म हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ए रिहिस प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा संदेशा लेके मिलबो, तब तक बर ये उतलंघा ला देव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।